Hare
श्लोको धिगेदो मरुतः परिवेष्टारो मरुतस्यावसनगृहे आयुष्यदशकामप्रे विश्वे देवाः सभासदे ॐ यो वैशां ब्रह्मणो वेदां अमृतेना कृतां कुरे तस्मै ब्रह्मकर्माकायोगेर्तिं प्रदां ददुः ॐ विश्वतश्चक्षुर्विश्वतो मुखो विश्वतो बाहुरुदविश्वतस्पादः सम्बाहुभ्यां नमोऽतिशं पदत्रे द्यावा भूमि जनयन्ते वैकः ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् श्रीसिद्धिविनायकाय शङ्काय सहपरिवारदेवताभ्यो नमः मन्त्रपुष्पाणि समर्पयामि यातिकानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि तानि विनश्यन्ते प्रदक्षिण पदे पदे श्रीसिद्धिविनायकाय शङ्काय सहपरिवारदेवताभ्यो नमः प्रदक्षिणान् समर्पयामि नमोऽस्मदाय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षिशुरोगवाहवे सहस्रनामे पुरुषाय शाश्वते सहस्रकोटि युगधारे नमः श्रीसिद्धिविनायकाय शङ्काय सहपरिवारदेवताभ्यो नमः नमस्कारान् समर्पयामि आवाहनं न जानामि न जानामि तवाञ्जलं पूजान्त्रयं जानामि क्षम्यतां परमेश्वर क्षम्यतां परमेश्वर क्षम्यतां परमेश्वर मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे अपराधः सहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया दासोऽयमिमां मत्वा क्षमस्व परमेश्वर क्षमस्व परमेश्वर क्षमस्व परमेश्वर अन्यथा शरणं नास्ते त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष परमेश्वर रक्ष रक्ष परमेश्वर रक्ष रक्ष परमेश्वर कथं पापं कथं दुःखं कथं दारिद्र्यमेव च आवता सुखसम्पत्ति पुण्यांशदर्शनात् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि पुत्रान् देहि धनं देहि सर्वाङ्गांशदेहि श्रीसिद्धिविनायकाय शङ्काय सहपरिवारदेवताभ्यो नमः प्रार्थनान् समर्पयामि यस्य स्मृत्या च नामोक्त्या तपः पूजा क्रियादिषु न्यूनं सम्पूर्णतायाति सद्यो वन्दे तमच्युतम् सद्यो वन्दे तमच्युतम् सद्यो वन्दे तमच्युतम् अनेन यथा ज्ञानेन यत्कृत पूजनेन तेन श्रीसिद्धिविनायकाय शङ्काय सहपरिवारदेवता प्रियन्तां मम विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय लम्बोदराय सकलाय जगद्धिताय नारायणाय सुतयत्रविभूषिताय गौरीसुताय गणनाथ नमो नमस्ते भक्तार्थिनाशनपराय गणेश्वराय सर्वेश्वराय शुभदाय सुरेश्वराय विद्याधराय विकटाय च वामनाय भक्तप्रसन्नवरदाय नमो नमस्ते नमस्ते ब्रह्मरूपाय विष्णुरूपाय ते नमः नमस्ते रुद्ररूपाय कलिरूपाय ते नमः विश्वरूपाय स्वरूपाय नमस्ते ब्रह्मचारिणे भक्तप्रसन्नवरदाय नमस्तुभ्यं
सुखदेति फलप्रदेति विद्याप्रदे